अंदर से अपना पूरा एरिया सैनिटाइज कर रही है, और बाकी उसके अलावा इन्वेस्टिगेशन हमारी जो है वो ऑन गोइंग है। सर, पोस्टमार्टम की जो प्रक्रिया है अगर उसके बारे में कुछ शेयर कर पाएं। पोस्टमार्टम की प्रक्रिया स्टार्ट हो गई है सिविल हॉस्पिटल में, और वो जैसे ही होगी उसके बाद वो वहाँ के डॉक्टर साहब को ज़्यादा ढंग से बता पाएंगे। क्योंकि सर आपने और आला अधिकारियों ने शायद मौके का जायजा भी लिया था, तो क्या कोई चश्मदीद भी इस मामले का मिला, क्या कुछ वो इन्वेस्टिगेशन अभी हमारी चल रही है, इन्वेस्टिगेशन के बाद सारा कुछ वेरीफाई होने के बाद हम आपको बता देंगे। थैंक यू। बारक ਦੇ ਵਿੱਚ ਸੁੱਤੇ ਪਏ ਜਵਾਨਾਂ ਤੇ ਫਾਇਰਿੰਗ ਜੋ ਹੈ ਉਹ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ। ਇਸ ਮੌਕੇ ਐਸਪੀ ਜੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਪੂਰੀ ਜਾਣਕਾਰੀ ਜੋ ਹੈ ਉਹ ਸਾਂਝਾ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਫਾਇਰਿੰਗ ਕਰਨ ਵਾਲਿਆਂ ਦੀ ਪਾਲ ਦੇ ਲਈ ਸਰਚ ਆਪਰੇਸ਼ਨ ਜੋ ਹੈ ਉਹ ਵੀ ਬਕਾਇਦਾ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ। ਔਰ ਨਾ ਹੀ ਨਹੀਂ ਇਹ ਵੀ ਜਾਣਕਾਰੀ ਹਾਸਲ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਕੀ ਉਹ ਸਿਵਿਲੀਅਨ ਸੀ ਜਾਂ ਨਹੀਂ। ਬਠਿੰਡਾ ਮਿਲਟਰੀ ਸਟੇਸ਼ਨ ਫਾਇਰਿੰਗ ਮਾਮਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਵੱਡਾ ਅਪਡੇਟ ਤੁਹਾਡੇ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਐਸਪੀ ਜੀ ਬਠਿੰਡਾ ਅਜੇ ਗਾਂਧੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇੱਕ ਵੱਡਾ ਖੁਲਾਸਾ ਜੋ ਹੈ ਉਹ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਟੈਰਰ ਐਂਗਲ ਦੀ ਵੀ ਜਾਂਚ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਪਹਿਲਾਂ ਇਹ ਕਿਹਾ ਗਿਆ ਸੀ ਕਿ ਟੈਰਰ ਐਂਗਲ ਕੋਈ ਹੈ ਨਹੀਂ ਹੈ, ਪਰ ਹੁਣ ਉਸ ਦੀ ਵੀ ਜਾਂਚ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਇੱਕ ਅਹਿਮ ਖੁਲਾਸਾ, ਸਾਦੇ ਕੱਪੜਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਦੋਵੇਂ ਫਾਇਰਿੰਗ ਕਰਨ ਵਾਲੇ ਆਏ ਸਨ। ਐਸਪੀਡੀ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਹੋਏ ਵੀ ਨਜ਼ਰ ਆਏ। ਚੋਰੀ ਹੋਈ ਰਾਈਫਲ ਦੇ ਨਾਲ ਘਟਨਾ ਦੇ ਸੰਬੰਧ ਦੀ ਵੀ ਜਾਂਚ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਆਖਰ ਇਹ ਕੀ ਤਾਰ ਜੋ ਨੇ ਉਹ ਕਿੱਥੇ ਜੁੜੇ ਹੋਏ ਨੇ। ਤਾਂ ਮੁਲਜ਼ਮਾਂ ਦੇ ਸਿਵਿਲੀਅਨ ਜਾਂ ਫੌਜੀ ਹੋਣ ਦੀ ਵੀ ਜਾਂਚ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਆਖਰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜੋ ਹੈ ਪੂਰੀ ਘੁਸਪੈਠ ਜੋ ਹੈ ਉਹ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ। ਮਿਲਟਰੀ ਸਟੇਸ਼ਨ 'ਚ ਘੁਸਪੈਠ ਕੀਤੇ ਜਾਣ ਦੀ ਵੀ ਜਾਂਚ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਅਹਿਮ ਖੁਲਾਸੇ ਜੋ ਨੇ ਉਹ ਕੀਤੇ ਜਾ ਰਹੇ ਨੇ। ਮੌਕੇ ਤੋਂ ਮਿਲੇ ਨੇ ਇਨਸਾਸ ਰਾਈਫਲ ਦੇ ਖਾਲੀ 19 ਖੋਲ। ਬੈਰਕ ਦੇ ਵਿੱਚ ਸੁੱਤੇ ਪਏ ਜਵਾਨਾਂ ਤੇ ਇਹ ਪੂਰੀ ਫਾਇਰਿੰਗ ਜੋ ਹੈ ਉਹ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ, ਪਰ ਤਾਰ ਕਿੱਥੇ ਕਿੱਥੇ ਜੁੜੇ ਨੇ ਇਹ ਤਮਾਮ ਤਫਤੀਸ਼ ਜੋ ਹੈ ਉਹ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਆਪਰੇਸ਼ਨ ਬਕਾਇਦਾ ਚਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਫਾਇਰਿੰਗ ਕਰਨ ਵਾਲਿਆਂ ਦੀ ਭਾਲ ਦੇ ਲਈ ਸਰਚ ਆਪਰੇਸ਼ਨ ਵੀ ਜਾਰੀ ਹੈ। ਬਠਿੰਡਾ ਮਿਲਟਰੀ ਸਟੇਸ਼ਨ ਦੇ ਫਾਇਰਿੰਗ ਮਾਮਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਵੱਡਾ ਅਪਡੇਟ ਇਸ ਵਕਤ ਤੁਹਾਡੇ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਇੱਕ ਵੱਡੀ ਖਬਰ, ਐਸਪੀਡੀ ਬਠਿੰਡਾ ਅਜੇ ਗਾਂਧੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਵੱਡਾ ਖੁਲਾਸਾ ਕਰਦਿਆਂ ਕਿਹਾ ਗਿਆ ਹੈ ਕਿ ਟੈਰਰ ਐਂਗਲ ਜੋ ਹੈ ਉਸ ਦੀ ਵੀ ਬਕਾਇਦਾ ਜਾਂਚ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਜੀ ਹਾਂ, ਟੈਰਰ ਐਂਗਲ ਅੱਤਵਾਦੀ ਐਂਗਲ ਵੀ ਕੋਈ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ, ਉਸ ਬਾਰੇ ਵੀ ਜਾਂਚ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਪੂਰੀ ਘੁਸਪੈਠ ਕੀਤੀ ਗਈ, ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸੁੱਤੇ ਪਏ ਜਵਾਨਾਂ ਤੇ ਫਾਇਰਿੰਗ ਕੀਤੀ ਗਈ, ਚੋਰੀ ਹੋਈ ਰਾਈਫਲ ਜੋ ਹੈ ਉਸਦੀ ਭੂਮਿਕਾ ਜੋ ਹੈ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਰਹੀ ਹੈ, ਕਿੱਥੋਂ ਇਹ ਰਾਈਫਲ ਆਈ, ਸਾ ਤਮਾਮ ਜਾਂਚ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਇਸ ਮੌਕੇ ਗਸ਼ਤ ਜੋ ਹੈ ਉਹ ਵੀ ਵਧਾਈ ਗਈ ਹੈ। ਸਰਚ ਆਪਰੇਸ਼ਨ ਜਾਰੀ ਰਹੇ। ਮੁਲਜ਼ਮਾਂ ਦੇ ਸਿਵਿਲੀਅਨ ਜਾਂ ਫੌਜੀ ਹੋਣ ਦੀ ਵੀ ਜਾਂਚ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਕੀ ਮੁਲਜ਼ਮ ਜੋ ਨੇ ਉਹ ਸਿਵਿਲੀਅਨ ਸੀ, ਹਾਲਾਂਕਿ ਸਿਵਲ ਡਰੈਸ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਨਜ਼ਰ ਆਏ ਨੇ, ਪਰ ਬਾਵਜੂਦ ਉਸਦੇ ਇਹ ਵੀ ਕਾਫੀ ਅਹਿਮ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ ਕਿ ਕੀ ਉਹ ਫੌਜੀ ਤਾਂ ਨਹੀਂ ਸਨ। ਸੋ ਬੈਰਕ ਦੇ ਵਿੱਚ ਸੁੱਤੇ ਪਏ ਜਵਾਨਾਂ ਤੇ ਵੀ ਫਾਇਰਿੰਗ ਜੋ ਹੈ ਉਹ ਜਿਸ ਹਿਸਾਬ ਦੇ ਨਾਲ ਕੀਤੀ ਗਈ, ਤਾਂ ਹੁਣ ਸਰਚ ਆਪਰੇਸ਼ਨ ਇਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਜਾਰੀ ਹੈ। ਫਾਇਰਿੰਗ ਕਰਨ ਵਾਲਿਆਂ ਦੀ ਭਾਲ ਦੇ ਲਈ ਇਹ ਸਰਚ ਆਪਰੇਸ਼ਨ ਚਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। ਤਸਵੀਰਾਂ ਦੇਖ ਪਾ ਰਹੇ ਹੋ, ਇਸ ਮੌਕੇ ਮੁਸਤੈਦੀ ਜੋ ਹੈ ਉਹ ਵਧੀ ਹੋਈ ਹੈ। ਬਠਿੰਡਾ ਦੇ ਵਿੱਚ ਬਾਕਾਇਦਾ ਚੱਪੇ ਚੱਪੇ ਤੇ ਨਜ਼ਰ ਵੀ ਰੱਖੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ, ਗਸ਼ਤ ਵਧਾਈ ਗਈ ਹੈ। ਐਸਪੀਡੀ ਬਠਿੰਡਾ ਅਜੇ ਗਾਂਧੀ ਨੇ ਇਹ ਵੱਡਾ ਖੁਲਾਸਾ ਜੋ ਹੈ ਉਹ ਕੀਤਾ ਹੈ। ਸੋ ਇਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਬਠਿੰਡਾ ਦੇ ਐਸਐਸਪੀ ਗੁਰਲੀਤ ਜੋ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਵੀ ਪੂਰੀ ਜਾਣਕਾਰੀ ਜੋ ਹੈ ਉਹ ਦਿੱਤੀ ਗਈ ਸੀ, ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਕੋਈ ਅੱਤਵਾਦੀ ਐਂਗਲ ਜੋ ਹੈ ਉਹ ਨਹੀਂ ਸਾਹਮਣੇ ਆਇਆ, ਪਰ ਬਾਵਜੂਦ ਇਸ ਦੇ ਹੁਣ ਐਸਪੀਡੀ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਅੱਤਵਾਦੀ ਐਂਗਲ ਕੀ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ, ਤਾਂ ਇਸ ਬਾਰੇ ਵੀ ਅਸੀਂ ਜਾਂਚ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਸੋ ਕੋਈ ਚੂਕ ਜੋ ਹੈ ਉਹ ਪੁਲਿਸ ਹੁਣ ਛੱਡਣਾ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦੀ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਪੁਲਿਸ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਦੇ ਕਈ ਸਵਾਲ ਉੱਠਦੇ ਰਹੇ ਨੇ। ਸੋ ਅਜਿਹੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਤਸਵੀਰਾਂ ਜੋ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਪਾ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਕਿੰਝ ਗਸ਼ਤ ਜੋ ਹੈ ਵਧਾਈ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਮਿਲਟਰੀ ਸਟੇਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਘੁਸਪੈਠ ਕੀਤੇ ਜਾਣ ਦੀ ਵੀ ਜਾਂਚ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਆਖਰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਸ ਪੂਰੀ ਘਟਨਾ ਨੂੰ ਅੰਜਾਮ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਹੈ। 19 ਖੋਜ ਜੋ ਨੇ ਉਹ ਮੌਕੇ ਤੋਂ ਇਨਸਾਸ ਰਾਈਫਲ ਦੇ ਮਿਲੇ ਨੇ। ਸੋ ਬੈਰਕ ਸੁੱਤੇ ਪਏ ਜਵਾਨਾਂ ਤੇ ਹੀ ਇਹ ਫਾਇਰਿੰਗ ਕੀਤੀ ਗਈ ਸੀ। ਸੋ ਜਿਸ ਹਿਸਾਬ ਦੇ ਨਾਲ ਤੜਕਸਾਰ ਇਸ ਘਟਨਾ ਨੂੰ ਅੰਜਾਮ ਦਿੱਤਾ ਗਿਆ, ਤਾਂ ਆਖਰ ਇਸ ਦੇ ਪਿੱਛੇ ਕੀ ਕੁਝ ਮਨਸ਼ਾ ਸੀ, ਕੀ ਸਾਜ਼ਿਸ਼ ਦੇ ਤਹਿਤ ਕੀਤਾ ਗਿਆ, ਸੋ ਇਹ ਤਮਾਮ ਸਵਾਲਾਂ ਦੇ ਜਵਾਬ ਦੇ ਲਈ ਸਰਚ ਆਪਰੇਸ਼ਨ ਜਾਰੀ। आज मॉर्निंग 4:30 के अराउंड आर्मी के बैरक्स के अंदर फायरिंग की इन्फॉर्मेशन मिली थी। उसके अंदर चार जवानों की मौत हो चुकी है, और बाकी अभी इन्वेस्टिगेशन चल रही है, और जैसे इन्वेस्टिगेशन के सामने कुछ आएगा वो हम आपको बता देंगे। सर, बाहर से एंट्री की जाहिर तौर पर शायद कोई सबूत नहीं मिले जो हमारी जानकारी में है, क्या ऐसा ही है, और निकल कर क्या आया है कुछ अगर जो भी अब तक? वो भी इन्वेस्टिगेशन चल रही है, मिलिट्री पुलिस के साथ जॉइंटली हम इन्वेस्टिगेट कर रहे हैं। जैसे ही कुछ क्लू सामने बाहर निकल के आएगा हम आपको बता देंगे। सर, सुबह कितने बजे की घटना है? 4:30 के अराउंड। 4:30 के अराउंड जी जो कॉल मिली पुलिस को, उसके बाद क्या कुछ अब तक हुआ है वो थोड़ा सा बता दीजिए एक बार। आर्मी अंदर से अपना पूरा एरिया सैनिटाइज कर रही है, और बाकी उसके अलावा
इन्वेस्टिगेशन हमारी जो है वो ऑनगोइंग है। सर पोस्टमार्टम की जो प्रक्रिया है अगर उसके बारे में कुछ शेयर कर पाएं। पोस्टमार्टम की प्रक्रिया स्टार्ट हो गई है सिविल हॉस्पिटल में और वो जैसे ही होगी उसके बाद वो वहाँ के डॉक्टर साहब को ज्यादा ढंग से बता पाएंगे। क्योंकि सर आपने और आला अधिकारियों ने शायद मौके का जायजा भी लिया था, तो क्या कोई चश्मदीद भी इस मामले का मिला है, क्या कुछ है? वो इन्वेस्टिगेशन अभी हमारी चल रही है, इन्वेस्टिगेशन के बाद सारा। बिल्कुल एसपीटी बठिंडा अजय गांधी के वालों वड्डा खुलासा जो है वो किया गया, वो कह रहे हैं कि टेरर एंगल जो है उसकी भी असी जांच कर रहे हैं, बकायदा उससे भी नजर रखी जा रही है। बैरक के सुते पे जवाना ते ही ये फायरिंग हुई है, फायरिंग की गई है, फायरिंग करने वाले की भी भाल दे लई सर्च ऑपरेशन बकायदा चल रहा है। और इतने भी दस दिए कि सुते पे ही जवाना ते फायरिंग जो है वो की गई सी, बैरक के सुते पे जवाना ते किस तरह एक घुसपैठ करके फायरिंग की गई है, तस्वीर तमाम तफ्तीश जो है उस हूँ पुलिस जुट गई है। मिलिट्री स्टेशन च घुसपैठ किए जाने की भी जांच हो रही है। इना ही नहीं सिविल ड्रेस के जिस हिसाब के दोवें मुलजम आए सन, पर की वो सिविलियन ही सी या फिर वह फौजी भी हो सकते हैं, इस गल पर भी जांच की जा रही है। टेरर एंगल को लेकर भी SPD कह रहे हैं कि हूँ असी जांच कर रहे हैं। हालांकि पहली थोड़ी जानकारी के पहला जानकारी पुलिस के वालों दी गई थी कि कोई भी अत्तवादी एंगल ऐसा नहीं है, पर बावजूद उससे अत्तवादी एंगल नू लेके भी जांच हो रही है, क्योंकि सादे कपड़ियां दे विच दोवें मुलजम आउंदे ने फायरिंग करके फरार हो जाते हैं। सो अजिहे दे विच सादे कपड़ियां दे विच दोवें फायरिंग करने वाले जो ने कि वह सिविलियन ही ने या फिर वह फौजी भी हो सकते हैं, इस गल की भी जांच की जा रही है। चोरी हुई राइफल का भी इस जिक्र आता है, तो इस घटना के संबंध की भी हूँ जांच के पुलिस जुटी है। मुलजमान के सिविलियन जां फौजी होने की भी जांच की जा रही है। सो गश्त जो है वह बता दी गई है। बठिंडा के इस वक्त माहौल जरूर तनावपूर्ण बनता हुआ नजर आ रहा है। मिलिट्री स्टेशन के घुसपैठ जो है वह ही उस तो बाद बाकायदा जांच की जा रही है। सो बिल्कुल पुलिस के वालों बकायदा हर एंगल तो हूँ तफ्तीश की जा रही है और यह देखना काफ़ी अहम रहेगा कि की कुछ निकल के सामने आएगा। बहरहाल इजाजत, धन्यवाद।